काठी घोड़ा में बूथ कैप्चरिंग की कोशिश, दो पक्षों में हिंसक झड़प, कई घायल। असम के कछाड़ जिले के काठी घोड़ा इलाके में स्थित फुलबाड़ी तारिनीपुर ग्राम पंचायत के 2 नंबर मतदान केंद्र पर आज मतदान के दौरान बड़ी गड़बड़ी हुई। आरोप है कि एक समूह ने बूथ कैप्चरिंग की कोशिश करते हुए जबरन मतदान केंद्र में घुसकर हंगामा और मारपीट शुरू कर दी। सूत्रों के अनुसार इस दौरान दो पक्षों के बीच तीखी झड़प हुई, जिसमें कई लोग घायल हो गए। हालात इतने बिगड़ गए कि करीब 1 घंटे तक मतदान प्रक्रिया रोकनी पड़ी। घटना की सूचना मिलते ही सुरक्षा बल मौके पर पहुंचा और स्थिति को नियंत्रित किया। इसके बाद मतदान केंद्र में सुरक्षा व्यवस्था को सख्त करते हुए पुनः मतदान शुरू किया गया। प्रशासन ने घटना की जांच शुरू कर दी है और दोषियों के खिलाफ कड़ी कार्रवाई की बात कही है। আমি ভোট কেন্দ্রত যে সময় শুনছি হুঁচুল লাগে তখন আমি দৌড়ে গেছি। দৌড়ে যাওয়ার সময় গিয়ে পাইছি আমি আমার বাতিজা খালেদ রে তারা ফালাই মাত্রা ও তখন আমি ও খালেদ রে বাঁচাইতে গিয়া ও আমার তারা 2-3 জনে বেরিয়া মারছুন। তারা কিতা করা আসলে কেন তারা তো কেন আমি তো ভিতরে আসলাম না, আমি বাইরের অবস্থাটা দেখছি, আমি ভিতরে আসলাম না কারণে আমি ভিতরে খবরটা হইতে পারতাম, ভিতরে খবর খালেদে জানে। আর আমিও বাইরে তারা খালেদে টালিয়ে আনিয়া যে সময় মাছরা বা আমার সাবুরের আমার শশার ভাই তারা যে সময় মাছরা ওই তখন তারা রক্ষা করতে গিয়ে আমার মারছে। আমি আসলাম বাইরে, আমি পুরো ভিতরে আসলাম না। ও কই না আপনি কিতা হয়েছে